मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। सर आंख्यां माथे अर पलक पांवडा बिछायर म्हे आपरो स्वागत करां। इण कार्यक्रम रे मांय म्हे थाने कोई बहुत रोचक लोक कथावां जिकी है, उणरी संदर्भ कथा म्हे आप तांई पुगाया करां। शुरुआत करणी चावां हां एक बहुत सांगोपांग प्रसंग सूं। अब तो बीरा थने कह गयो, जको मने ही कह गयो। इणरो मतलब ओ है कि भाई, अब तक जो थने कह गयो हो, वा ईज बात मने ही कह गयो वो। हुयो कांई हो कि एक खासी बूढ़ी डोकरड़ी ही, सामान री गांठड़ी उणरे माथे ऊपर ऊंचियोड़ी ही। बेटी हूं मिलण ने उणरे सासरे जावती ही। उणरे कने हूं एक घुड़सवार निकळियो। तो डोकरड़ी उणने कह्यो कि भाई, थोड़ी छेटी तांई म्हारी आ गांठड़ी थारे घोड़े माथे राख र ले चाल रे, मने ही थोड़ो आराम मिल जाई। इण माथे जवानी रे जोश में घुड़सवार नट गयो कि ना, वो बोलियो कि माई, थारो और घुड़सवार रो कांई मेळ? यूं कह र वो एडी दी घोड़े रे, आगे बध गयो। पण थोड़ो आगो गयां पछे उणरे मन में लालच जाग्यो कि डोकरी री गांठड़ी जे आपां घोड़े माथे राख लां, आ तो ओळे ओळे लारे बेई, ने मैं आ गांठड़ी लेने देती सामान आऊं। आ डोकरड़ी मने कद पकड़ पाई? आ सोच ने वो डोकरी कने पाछो मुड़ियो। पण अठीने डोकरड़ी रे मन में ही आ बात आईगी कि जे मैं इण घुड़सवार ने म्हारी गांठड़ी दे देती, तो ओ तो लेने नाठ जावतो, तो मैं इणरो कांई पकड़ती? इण वास्ते जद घुड़सवार उण डोकरी रे कने पूगो अर कह्यो के मासा, ल्याओ थारी आ गांठड़ी म्हारे घोड़े माथे मेल दूं अर कीं छेटी तांई आ गांठड़ी पुगाई दूं। तो डोकरड़ी भी होशियार, तावड़े में तो बाल धोळा करिया कोनी। वा बोली कि ना बीरा, अब तो जको तन्ने कह गयो, वो मन्ने ही कह गयो। चिरनी म्हारी, चिर